कि लोग लड़ेंगे और तुझ पे चींटी नहीं चींटा चढ़ेंगे। बाप रे बाप। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अभी आप लोग देखनी है भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया गाना कजरा के वीडियो टीजर। जी हाँ, और बहुत जल्द का बिहान सुबह ही आप लोगन के एक फुल वीडियो भी देखे के मिली। अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल पर सुबह 6:15 पर। अगर फुल टीजर देखे के बाद तो अभी जाई नीचे डिस्क्रिप्शन में लिंक डाल देले बानी और जाके देखी। अन्नपूर्णा फिल्म्स पर टीज़र अपलोड हो चुकल बा, करीब 28 सेकंड के टीज़र बा। आप लोगन के देखे में खूब आनंद आई। तो जौन गाना बा, गाना के खेसारी जी गौले बाड़े और साथ देले बड़ी शिल्पी राज, साथ ही साथ ई गाना के अखिलेश का सब लिखले बाड़े और अमित के म्यूज़िक देले बाड़े। बाकी आप लोगन के बता दी जौन गाना बा, ई गाना के वीडियो में खेसारी लाल यादव जी के साथे आप लोगन के नज़र आई हैं महिमा सिंह, जो कि झगड़ा गाना में भी रहली और अब कजरा गाना में भी बाड़ी। तो गाना आ चुकल बा टीज़र के रूप में। बिहान सुबह फुल वीडियो भी आ जाई। तो अगर रिपोर्ट पसंद आयल बा तो लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।